ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿ ಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತ ವಿಶೇಷ ಸತ್ಸಂಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿಯ ಪ್ರಯುಕ್ತ ಚಳ್ಳಕೆರೆ ನಗರದ ಶ್ರೀ ಶಾರದಾಶ್ರಮದ ಸದ್ಭಕ್ತರಾದ ಶ್ರೀಮತಿ ವಿಶಾಲಾಕ್ಷಿ ಪೊಟ್ಟಣ್ಣವರ ವಾಲ್ಮೀಕಿ ನಗರದ ಸಹ್ಯಾದ್ರಿ ನಿವಾಸದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದ ಸತ್ಸಂಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿತ್ತು ಈ ಒಂದು ಸತ್ಸಂಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಶಾರದಾಶ್ರಮದ ಸದ್ಭಕ್ತರಿಂದ ಸಾಮೂಹಿಕ ಶ್ರೀ ರಾಮರಕ್ಷಾ ಸ್ತೋತ್ರ ಪಠಣ ಒಂದು ನೂರ ಎಂಟು ಶಿವನಾಮ ಸ್ಮರಣೆ ಶಿವನ ವಿಶೇಷ ಭಜನೆ ಮತ್ತು ಶ್ರೀ ದೇವಿ ಜೀವನ ಗಂಗಾ ಗ್ರಂಥ ಪಾರಾಯಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಿತು ಈ ಸತ್ಸಂಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಶಾರದಾಶ್ರಮದ ಸದ್ಭಕ್ತರಾದ ವಿಶಾಲಾಕ್ಷಿ ಪೊಟ್ಟಣನವರು ಲಕ್ಷ್ಮೀ ಅವರು ಗಿರಿಜೆಯಮ್ಮ ಗೀತಾ ನಾಗರಾಜ್ ತಿಪ್ಪಮ್ಮ ಮೋಹಿನಿ ಜಯಮ್ಮ ಸುಜಾತ ಗಂಗಾಂಬಿಕೆ ಯತಿಶಂ ಸಿದ್ದಾಪುರ್ ಸೇರಿದಂತೆ ಅನೇಕ ಸದ್ಭಕ್ತರು ಭಾಗವಹಿಸಿದರು ವರದಿ ಯತಿಷಂಸಿದಾಪುರ್ ಸಿದ್ದಾಪುರ್ ಚಳ್ಳಕೆರೆ ಮಂಗಳೇ ಶ್ರೀಕಾರ ಮಂಗಳ गुरुवे मङ्गलम्

సద్దు మంగళం శంభో మహదేవాదేవాంభో మహేవా శివా శంకరాశివాంకరా

महेशम् साष्टाङ्गमा महेश साष्टाङ्ग नमस्कार ओ मा महेशम् सात्विकरोपं परमं पवित्रं सात्विकरूपं परमां पवित्रम् काशीवासं श्रीविश्वनाथं सात्विकरूपं परमं पवित्रं सात्विकरूपं परमं पवित्रं काशीनिवासं श्रीविश्वनाथं काशीनिवासं श्रीविश्वनाथम्

साष्टाङ्ग साष्टाङ्ग नमस्कार ङ्गाङ्गमा साष्टाङ्गम् शरणो मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणो वचसा गृहामि श्रीरामचन्द्रचरणो शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणो शरणं प्रपद्ये माता रामो मत्थिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सकारामचन्द्रः सर्वस्वमे रामचन्द्रोदयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्या वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतीरस्यां वन्दे रघुनन्दनम् लोकाभिरामं व्रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजपं मारुततुल्यवेगं चितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये भुजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम्

रामेणाभिहता निशाचलचमो रामाय तस्मै नमः रामन्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धरां राम रामे ते रामे ते रमे रामे मनोरमे सहस्रनाम तान्तुल्यं राम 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 वरानमे इति श्रीमृतकौशिकऋषिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम् श्रीसीतारामचन्द्रार्पण